हेलो एवरीवन, इस लेसन में आज हम सीखते हैं कि अली बाबा पे शिपिंग कॉस्ट को कैसे मिनिमाइज किया जाए। जब भी हम अमेज़न FBA करते हैं तो अमेज़न FBA के लिए हमें फुलफिलमेंट सेंटर में सामान भेजना पड़ता है, राइट। अगर सामान सेंड नहीं करेंगे तो सामान एक्टिव कैसे जाएगा और सेल कैसे आएगा। लेकिन सामान सेंड करने के लिए हमें राइट प्रोडक्ट चाहिए और मिनिमाइज कॉस्ट चाहिए, क्योंकि जब हम अमेज़न पे सेल करते हैं प्रोडक्ट की तो रेवेन्यू डजंट मैटर। रेवेन्यू 1 मिलियन हो सकता है, 2, 3, 10, लेकिन डिपेंड करता है कि आपका जो है हिडन कॉस्ट जो है बाय डिफ़ॉल्ट कॉस्ट कितना है, आपको बिजनेस प्रीमियम दे रहा है या नहीं। जब भी हम शिपिंग की बात करें तो जब आप एक प्रोडक्ट बाय करो और सप्लायर से कहो कि मुझे शिपिंग कोट दो, तो सबसे पहले शिपिंग का आप रूल जाने कि आपको कोट किस बेस पे मिलता है। आपको कोट डेस्टिनेशन बेस पे नहीं मिलता। ऐसे मुल्क है जहाँ पे लेट्स से कि दुबई और अमेरिका, सो चाइना दुबई के बहुत करीब है लेकिन अमेरिका बहुत दूर है। सो चाइना को शिपिंग मोस्टली जो है, अगर आप अमेरिका शिप कराते हो चीप पड़ता है, दुबई को आप शिप कराते हो एक्सपेंसिव पड़ता है। सो रीजन डेस्टिनेशन पे मैटर नहीं करता, मैटर करता है कि प्रोडक्ट का साइज़ कितना है, डायमेंशन कितना है, बल्की है या नहीं। लेट्स से ये लैपटॉप मुझे पाकिस्तान अपने भाई को शिप करना हो, सो जब मैं इसे फेरेक्स लेके जाऊँ वो ये नहीं देखेंगे, मुझे डायरेक्ट कोट नहीं देते। वो सबसे पहले डायमेंशन का मेजरमेंट कर लेगा। जब वो करे उसके बाद वेट आता है, उसे वेट करके तीसरा शिपिंग टाइम फ्रेम कि इतने दिनों में मिलेगा। तो जब भी आप चाइना में किसी भी सप्लायर से बात करो और आपको शिपिंग कोट जानना हो तो वही सेम रूल है। वो प्रोडक्ट का साइज़ कि बल्की है या नहीं, उसके बाद और शिपिंग टाइम फ्रेम देख के आपको कोट करते हैं। सो मैं हमेशा रिकमेंड करता हूँ जब भी अलीबाबा से कुछ बाय करना हो, अपना प्रोडक्ट रिसर्च सही करे। ऐसा प्रोडक्ट सेल करे जो बल्की ना हो। लेट्स से कि आपने माइंड बनाया कि मुझे योगा मैट सेल करना है, या मुझे कुर्सी सेल करना है, या मुझे टीवी सेल करना है, या मुझे बेड सेल करना है, तो जाहिरी बात है ये चीज़ बल्की है। अब बेड अगर आपने सेल करना है तो बेड का लॉजिस्टिक जो है बाय एयर तो सोचो भी नहीं। लेट्स से कि आपने माइंड बनाया कि मुझे योगा मैट सेल करना है, सो योगा मैट भारी नहीं लेकिन बल्की है। सो अगर आपने 200 यूनिट बाय किए और आप सप्लायर से कहो कि इसे बाय एयर शिप करो, हो सकता है कि शिपिंग कॉस्ट प्रोडक्ट का डबल हो, क्यों, बल्की है। फिर हमारे लिए जो बेस्ट ऑप्शन है हम इसे बाय सी शिपिंग कराएंगे, क्यों, ताकि कॉस्ट मिनिमाइज हो कि हमें मुनाफा हो। सो अब जब बाय सी करते हैं तो वहाँ पे एक चीज़ आ जाता है शिपिंग टाइम फ्रेम। अगर बाय एयर 7 दिनों में मिलता है, 5 दिनों में मिलता है, तो वहाँ से हमें वो बाय सी 45 to 60 डेज में मिल सकता है। टाइम फ्रेम का फ़र्क हुआ, राइट। सो मैं हमेशा ये कहता हूँ कि वो प्रोडक्ट सर्च करे जो बल्की ना हो, डायमेंशन में कम हो और आपको जो है शिपिंग चार्जेस कम पड़े। अब लेट्स से मोस्टली अगर आप किचन के ऑर्गेनाइज़र सेल करते हो सेट में, वो बल्की है, हो सकता है कि बाय एयर शिपिंग एक्सपेंसिव हो, तो फिर हम उसे बाय सी कराएंगे। लेकिन अगर आप देखें चाइना से मेरे सारे स्टोर्स पे एक ही प्रोडक्ट का जो है हम चाइना से सोर्स करते हैं, हम अपना मैन्युफैक्चर करते हैं आई लैशेस ग्लू। आई लैशेस ग्लू में ख़ुद का मैन्युफैक्चर करता हूँ, ख़ुद का ब्रांड है और उसका डायमेंशन बहुत ही कम है। हम अगर एक पैलेट मंगाते हैं तो एक पैलेट पे ज़्यादा से ज़्यादा $200 का खर्चा नहीं आता, वजह डायमेंशन। अब अगर वो सेम पैलेट मैं यूज़ लैपटॉप का मंगाऊँ तो हो सकता है कि वो एक पैलेट मुझे 800 का पड़े। अब आप कहोगे शाहिद भाई ये पैलेट का साइज़ तो सेम है, ये पैलेट सेम है, बस फ़र्क ये है कि वहाँ पे आई लैशेस ग्लू है, यहाँ पे लैपटॉप है। अगेन डायमेंशन इन वेट इन बल्की, लैपटॉप बल्की है, टीवी बल्की है। लेट्स से आपने डिसाइड किया कि मुझे कंबल सेल करना है, रज़ाई जिसे हम कहते हैं, जैसे कि या लेट्स से आपने माइंड बनाया कि आपने जो भी ऐसा चीज़ हो जो बल्की हो। सो हमेशा बल्की चीज़ का शिपिंग ये याद रख ज़्यादा आता है। लेकिन आजकल आपको पता है दुनिया के हालात कैसे हैं, हम सब चाइना पे डिपेंड है। प्रोडक्ट का कॉस्ट वो नहीं रहा जो पहले था।
اب شپنگ بھی ایکسپینسو ہے، پروڈکٹ کاسٹ ڈبل ہو چکا ہے، دنیا میں چیزیں مہنگی ہے. سو ہمیں ان سب چیزوں کو ذہن میں رکھنا ہے. منیمائزیشن بزنس میں بہت ہی بڑا رول پلے کرتا ہے. اگر آپ کا شپنگ کاسٹ منیمائز ہے، آپ کا امیزون فی منیمائز ہے، آپ کا پی پی سی منیمائز ہے، یہ سب کچھ منیمائز. اگر آپ کو بزنس پریمیم نہیں دے رہا تو پھر فائدہ کیا ہے؟ رائٹ؟ ہم تو وہ پروڈکٹ سیل کریں گے جس سے ہمیں پریمیم ملے. ہم تو وہ پروڈکٹ سیل کریں گے جس کا سب کچھ منیمائز ہو کہ ہمیں فائدہ ہو. کاروبار ہم فائدے کے لیے، پریمیم کے لیے، تاکہ میں اور گرو کروں. سو گرو کرنے کے لیے ایز آئی آلویز سے رائٹ پروڈکٹ جہاں سے منیمائز ہو. ٹوتھ پیسٹ جو ہے، فلاس، اب جیسے آپ فلاس سیل کرتے ہو، ہم جو ہے پہلے جب میں نے امیزون FBA شروع کیا تھا تو وہ ایول آئی اینکلٹ بہت ہی چھوٹا ہے. آئی تھنک میرے پاس اگر یہاں پہ ہو ایول آئی اینکلٹ، یہ چیز ہمیں 30 سینٹ کا ملتا تھا. 30 سینٹ کا مل کے ہم امیزون پہ سے $15 کا سیل کرتے تھے اور اس کا شپنگ کاسٹ 10 سینٹ پڑتا تھا. یہ کتنا لائٹ ہے، سو لائٹ. سو ہمیشہ تو اب یہ تو نہیں بکتا، اب تو سیزن گیا ہے، لیکن پہلے لوگ اسے بہت بائی کرتے تھے. ایول آئی اینکلٹ، ایول آئی، اس کا ایک سیزن تھا. تو ہمیشہ میں یہ کہتا ہوں کہ پروڈکٹ ویٹ پہ. اب لیٹس سے کہ اگر ہم اس کا 1,00,000 یونٹ بھی بائی کر لیتے تھے تو ہم اتنا شپنگ نہیں آتی، زیادہ سے زیادہ 800-900 مجھے یاد ہے، بہت کم. اگر ہمیں 1,000 پیسز چاہیے ہوتے تھے، مجھے پتہ یاد ہے وہ ایک باکس میرا سپلائر، کیونکہ یہ باکس میں بہت زیادہ فٹ ہوتے، تو مجھے یاد ہے $75 آتا تھا. دیٹس اٹ. سو اب لیٹس سے کہ اگر اس ایک باکس میں 1,000 یونٹ آپ 75 پہ ڈیوائڈ کرو، سینٹس میں شپنگ پڑتا ہے، رائٹ؟ سو ہمیشہ ایسا رائٹ پروڈکٹ چوز کرے جو بلکی نہ ہو، اوکے، تاکہ شپنگ کاسٹ آپ کا زیادہ پیسہ نہ کھائے. منیمائزیشن بہت ہی زبردست کی ہے بزنس کا. ہر ایک چیز کو ہم منیمائز کریں گے. یا آپ ان لینڈ چیزیں دیکھو، اگر آپ کو لگے کہ یار چائنا سے یہ چیز مجھے مہنگا پڑ رہا ہے، دبئی میں ہوں، امریکہ میں ہوں، یا سم ٹائم ہو سکتا ہے موسٹلی ہم علی بابا سے ہی کرتے ہیں. سو رائٹ پروڈکٹ سرچ کریں تاکہ کاسٹ منیمائز ہو اور شپنگ کاسٹ جو ہے آپ کا کم ہو. اگر یہ فیکٹر آپ کو پتہ ہو کہ آپ کو شپنگ کاسٹ جو ہے آپ بولک کے حساب سے میجرمنٹ کر کے، ڈائمنشن کے حساب سے، شپنگ ٹائم فریم کے حساب سے ملتا ہے، سو آئی گارنٹی کہ کوئی بھی اسٹوڈنٹ جو ہے پینک نہیں کرے گا کہ اوہ شپنگ کاسٹ تو اتنا ہے، پروڈکٹ کاسٹ اتنا ہے. رائٹ اسٹریٹجیز ہو، رائٹ پروڈکٹ سورس ہو، اینڈ بولکی نہ ہو، آپ ہمیشہ پیسہ بناؤ گے. بڑھتے ہیں نیکسٹ لیسن کی طرف. تھینک یو.